अरे भौजी, मैं हा होरा ला 30 रुपया के एक मुठा देवत रहे हूँ, लेकिन मैं हा तोला डिस्काउंट करके मात्र 20 रुपया में देहूँ एक मुठा। अरे भैया, भारी महंगा हे। अरे नहीं भौजी, कहाँ महंगा हे वो? चना ला चोराए में कतना मेहनत लगथे, तेला ते का जानबे भौजी। यहू का अलकरहा मोर गरीबी के दिन चलत हे रे। एखर दाई के डउका मोबाइल में रिचार्ज खतम हो गे हे, तभो ले रिचार्ज करवाए बर मोर मेरन पैसा नहीं हे। एकदम के मैं हा भिखारी पड़ गे हूँ यार, 300 रुपया तको नहीं हे मोबाइल रिचार्ज करवाए बर मोर मेरन। अउ ये सारा मन हा तको एकदम मोबाइल के रिचार्ज ला अलकरहा महंगा कर दे हे। भगवान कसम भाई, मैं हा अपन सेटिंग सन बात नहीं करन सकत हूँ, 4 दिन हो गे हे। अउ आज मोला कइसनो करके मोबाइल के रिचार्ज करवाए लगहीच, नहीं ते मोर सेटिंग हा दूसर सन सेटिंग हो जाही। ताहन मैं हा दुच्छा हो जाहूँ सारा ला रे। एक आध ठन नरवा नाला नहीं ते डबरा में मोला बोजा के मरे लग जाही। हे ऊपर वाले, मोर से पिछले जनम में का गलती हो गे रिहिस हे कि ये जनम में मोला तेहा एकदम भिखारी पैदा कर देस। मोबाइल के रिचार्ज करवाए बर तको पैसा नहीं हे प्रभु, मैं काय करों? मोला तो लगथे मैं हा पिछले जनम में कोनो मेरन के राजा महाराजा रहे हूँ, अउ मैं हा एकदम अय्याशी करत रहे हूँ, तेखर सेती भगवान ह बदला ले बर मोला ए जनम में भेज दे हे गरीब बना के। पिछले जनम में मैं हा मुजरा देखा देखा सोना चांदी ला उड़ावत रहे हूँ, तेखर सेती ए जनम में मोर थैली में फूटी कौड़ी नहीं हे, अउ ए जनम में मोर अतना गरीबी हो गे हे कि मोबाइल के रिचार्ज करवाए बर 300 रुपया तको नहीं हे मोर थैली में। मैं का करों गा मोबाइल के रिचार्ज करवाए बर? जाथों जाहूँ मोर भिखारी संगवारी मेरन सारा मन ला एक आध कन पैसा मांगहूँ। जियत भर मोरे पैसा में पले हे सारा मन ला मैं चोरी कर करके खवाए पियाए हूँ, ओखर बदला में मैं हा 300 रुपया मांगहूँ ओमन ला मोबाइल के रिचार्ज करवाए बर। आवत हों रे सारा बेटा मोर भिखारी संगवारी हो, मैं तुमन ला पैसा लूटे बर। ये रे मोर खउरहा कुकुर असन संगवारी हो, भोभला ला कोनो ह 300 रुपया तो दे दो रे, तुहर मन के सबो जनम के पाप ह छुटा जाही, ताहन तुमन ह अगले जनम में भिंदोल के पीला बन के जनम लेहू। वाह रे सारा बेटा, तेहा हमन ला अगले जनम में भिंदोल के पीला बन के जनम लेहू किथस रे। कैसा अलकरहा अलकरहा बात करता है बे भोभला, जानो मानो करिया कुकुर ह तुमको चाब दिया हो। अरे सारा बेटा, मेरे को कोई करिया कुकुर नहीं चाबा है, मेरे को 300 रुपया का जरूरत है पकलू भाई, मेरे को 300 रुपया दे दे यार। अबे सारा बेटा भोभला, मेरे पास तो 300 क्या 3 रुपया नहीं है बे। सारा बेटा, मैं तो जरहा बीड़ी भी पीता हूँ तो चुरा के पीता हूँ रे। मोर पास 300 रुपया रहितिस त मैं हा तोला दे देतेंव यार, मना नहीं करतेंव कभी। अउ यार भोभला, तें तो अच्छा से जानथस यार कि पकलू मेरन कतना पैसा के कमी रहिथे तेन ला। मोर तो जिंदगी हा खुद उधारी में चलत हे रे भाई, तें तो जानत हस अच्छा से। ना यार भोभला भाई, मेरे पास तो 300 रुपया ना है। अरे सारा बेटा, मैं हा जियत भर तोला खवाए पियाए हों, तें भुला गेस रे। आज मोला पैसा के जरूरत पड़त हे त तें मोला पैसा नहीं देवन सकत हस रे, बहाना बनावत हस दुनिया भर के। अरे नहीं यार भोभला, मैं तोर चड्डी के कसम खा के कहत हों भाई, मोर मेरन पैसा नहीं हे। अउ तें हा तो अच्छा से जानथस यार भोभला कि मैं हा तोर चिरहा चड्डी के कसम ला झूठ मूठ के नहीं खाओं। मोर मेरन सहीच में पैसा नहीं हे, जाने मन रहितिस त दे देतेंव तोला, मना नहीं करतेंव यार। हाँ तेरे सारा बेटा खउरहा कुकुर, कभू तो तोर मेरन पैसा रहि जातिस रे। अरे यार कढ़ी, दे तो मोला 300 रुपया पैसा यार, बाद में तोला दे दूहूँ वापस मैं हा। अरे यार भाई, मोला तेहा कल जुआर कितेस त मैं हा दे देतेंव यार, आज तो मोर मेरन पैसा नहीं हे। मोर सेटिंग ला मैं हा गुपचुप खवाए बर लेगे रहेंव भाई, तिहा पूरा पैसा खर्चा हो गे मोर। अउ तेहा तो जानथस यार कि तोर भौजी हा कतना खबड़ी असन हे तेन ला। 500 रुपया धरे रहेंव भाई, ओ खबड़ी के मारे ना एको रुपया नहीं बचिस हे यार। मार वहा गोबर गोबर खाते रहा भाई, देख देख के मोर हालत खराब हो गे। हाँ तेरे सारा बेटा नीच पापी, अपन सेटिंग बर तेहा 500 रुपया खर्चा कर डरेस, लेकिन अपन बचपन के संगवारी ला तेहा 300 रुपया नहीं देवन सकत हस। धिक्कार हे सारा बेटा कढ़ी तोर ऊपर हे, जा कोनो मेरन के डबरा में बोजा के मर जा तेहा, नहीं ते सूखा नदिया में डूब के मर जा। अब नहीं हे त मैं काय कर डरों यार भोभला, तहूँ एकदम दुनिया ले बाहिर मोला गारी देथस यार। चल बे सारा बेटा भिखारी, तोर मुहूँ ला तेहा बंद रखे रह, नहीं ते तोर बर अच्छा नहीं होही। एक घाव मैं हा तोला उठा के पटकहूँ ना त तीन घाव लान बाटी खाबे तेहा साउथ के पिक्चर असन। अरे मोर करिया भाई, तही मोर सच्चा दोस्त हरस यार। ये सारे दोनों झन नकटा असन, तेहा दगाबाज नहीं हस। मोला पूरा यकीन हे यार कि ते मोला 300 रुपया देबे। देख भाई भोभला, मोला तेहा गलत मत समझबे यार। मोर मेरन पैसा रहितिस ना भाई, त मैं हा तोर मुहूँ में मार देतेंव 300 पैसा ला। लेकिन डार्लिंग, मोर मेरन पैसा नहीं हे यार। मैं हा कुकुर पोसे हों भाई, एकदम ब्रांडेड वाले, तेन ला मैं रोज रोज के अंडा खवाथों उबाल के, तेखर सेती मोर मेरन पैसा नहीं हे। मोर सब्बो पैसा ह ओखर खवई पियई में निकल जाथे भाई, मैं तोला का दों यार। यहाँ तक के भाई मैं हा गुटखा खाए बर तको छोड़ दे हों, मोर गुटखा के पैसा ला बचा बचा के ओला अंडा खवाथों मैं हा। हद तो तोर ऐसी तैसी सारा बेटा करिया, मैं हा कुकुर के पुरतन नहीं हों रे। रोज रोज के तेहा कुकुर ला अंडा खवाथस त तेहा मोला 300 रुपया नहीं देवन सकस रे बेटा। मोर मेरन सही में पैसा नहीं हे यार भोभला। चोर मिले चंडाल मिले, फेर तुहर मन असन भिखारी असन संगवारी मत मिले कोनो ला रे। लेकिन यार भोभला, ते एक बात बता तो यार, 300 रुपया के करबे का तेहा? ओ भाई भोभला, तोला 300 रुपया के काय जरूरत पड़ गे यार? काबर तेहा सबो झन ला 300-300 रुपया मांगत हस? मोला तो लगथे कि तेहा कहीं कुछु के चोरी करत पकड़ा गे हस का रे? अरे सारा बेटा, मैं हा पकड़ाए नहीं हों चोरी करत। मोर मोबाइल के रिचार्ज ह खतम हो गे हे, तेखर रिचार्ज करवाए बर मांगत हों पैसा मैं हा। 4 दिन हो गे हे मोर सेटिंग सन मैं हा बात नहीं करे हों। काबर के रे सारा बेटा हो, मोर मोबाइल के रिचार्ज ला खतम होए 4 दिन हो गे हे, तेखर सेती मैं हा लकर धकर मोबाइल के रिचार्ज करवाहूं कहिके पैसा मांगत हों। कहूं मैं हा मोबाइल के रिचार्ज ला नहीं करवाहूं त मोर सेटिंग ह दूसर सन गोठियाए ला धर लिही, ताहन मैं हा कांदा ला धर डरहूं। हाँ तेरे सारा बेटा भोभला, तेहा अपन सेटिंग सन गोठियाबे, अउ हमन ह तोर सेटिंग बर गोठियाए बर पैसा देबो रे। वाह रे सारा बेटा, त पैसा दे देबे त काय हो जाही रे? सारा बेटा, मोर मेरन पैसा रहितिस ना, तभो तोला मैं हा नहीं देतेंव रे। हमर पैसा में तेहा रिचार्ज करवाबे अउ गोठियाबे तेहा। रहा रे सारा बेटा, पैसा नहीं देवत हों ना, तुमन ला मैं बाद में देख लूहूं रे। हर कुकुर के दिन आथे, आज तुहर चलत हे, कल मोरो दिन आही। भोभला तुम लोगों को छोड़ेगा नहीं रे साला, समय आने पर क्रिस का गाना सुनाएगा तुम लोगों को। तुमन ला का लगथे रे सारा बेटा हो, तुमन ह मोला पैसा नइ दुहू रिचार्ज करवाए बर, त का मोर मोबाइल में रिचार्ज नइ होही रे? एकर दाई के डउका, मैं ह होरा बेच के मोबाइल के रिचार्ज करवाहूँ रे। भले मोला गली गली में घूम घूम के होरा बेचे ला लगे, लेकिन मैं ह 300 रुपया जुगाड़ के रइहूँ। मैं मोबाइल के रिचार्ज करवा के रहेगा साला। कोनो मेरन के भी आंधी तूफान मेरे को रोक नहीं सकता मोबाइल के रिचार्ज करवाने से। अरे होरा ले लो जी, तुंहर गांव में आए हों मैं हा, होरा ले लो। ले होरा, ले होरा, गोल्लर चना के गदेली होरा। अइसन होरा तुमन ह कभू जिंदगी में खाए नइ होहू रे भैया, जल्दी आ जाव, नहीं ते खतम हो जाही। ले गोल्लर चना के गदेली होरा ले। अरे यार सारा बेटा मन, ए गांव में कोनो नइ रहे का, कइसे कोनो आवत नइ हे होरा ले बर? गांव के आदमी मन ह चिखला में सटक गे हे का रे भाई, कोनो आवत नइ हे होरा ले बर। मोला तो लगथे सब गांव के आदमी मन ह ना दारू पी पी के पूरा पैसा ला सिरवा डरे हे। सारा बेटा ला मैं ह अतेक घाम में होरा बेचे बर निकले हों, तभो ले 10 रुपया के नइ बिके हे। अइसे तइसे मोर ठेकला मुड़ी में पसीना ह बोहावत हे। अरे आ जाव रे भैया, होरा खा लो, गदेली चना होरा। मात्र 20 रुपया मुठा, 20 रुपया मुठा, अउ एक पसर के 50 रुपया। मोला तो लगथे यार कि ये जगह में कोनो होरा ले बर नइ आए। जगह बदल के देखे लगही, का पता मोर किस्मत बदल जही। अरे भैया हो, होरा ले लो गा, होरा ले लो, दुबई से लाए हों मैं हा, स्पेशल तुंहर लिए लाए हों दुबई से। अरे दूसर के खेत में चना चोरा चोरा के मैं हा होरा भूंजे हों भाई, कोनो तो ले लो यार, नहीं ते मोर चोराए वाले मेहनत में पूरा पानी फिर जही। अरे भैया, होरा के रुपया गा, कइसे देवत हस होरा ला? अरे भौजी, मैं हा होरा ला 30 रुपया के एक मुठा देवत रहे हों, लेकिन मैं हा तोला डिस्काउंट करके मात्र 20 रुपया में देहूँ एक मुठा। अरे भैया, भारी महंगा हे। अरे नहीं भौजी, कहाँ महंगा हे वो? चना ला चोराए में कतना मेहनत लगथे, तेला तें का जानबे भौजी। अरे का केहेस तिहाँ गा? अरे भौजी, मैं हा केहेंव वो कि होरा ला भूंजे बर भारी मेहनत लगथे कहिके, तेखर सेती मैं हा 20 रुपया के एक मुठा देवत हों भौजी तोला। का भैया, दू मुठा होरा के के रुपया होही? अरे भौजी, दू मुठा होरा के 40 रुपया होही। तहूँ हा भौजी स्कूल नइ गे हस का वो पढ़े बर? अरे भैया, मैं हा तोला का बताओं गा, मैं हा बचपन में ना जेन जेन दिन स्कूल जाओं तेन तेन दिन स्कूल हा बंदेच रहे गा, तेखर सेती मैं हा खिसिया के स्कूल जाए बर छोड़ देंव। अरे त तेहा कोन कोन से दिन में स्कूल जावत रहेस भौजी? अरे भैया, मैं हा हर रविवार के स्कूल जावत रहेंव, अउ जब भी मैं हा जाओं ना त स्कूल हा बंदेच रहे, तेखर सेती मैं हा स्कूल जाए बर छोड़ देंव भैया। अरे दादा रे, अरे भौजी, त तोला हफ्ता भर में एक ही दिन हा दिखत रहिस वो स्कूल जाए बर, रविवार ला छोड़ के अउ एक आध दिन तेहा चल देतेस स्कूल भाई। अरे बाकी दिन तो मोर काम रहे भैया, तेखर सेती मैं हा नइ जावन सकत रहेंव स्कूल। रविवार के मैं हा खाली पीली रहत रहेंव, तेखर सेती मैं हा स्कूल जावत रहेंव वही दिन। अउ जाके देखों त स्कूल मन हा बंद रहे रे भाई, त मैं हा कइसे करतेंव? तेखर सेती मैं हा पढ़ाई लिखाई में ध्यान नइ देहों भैया। ले भौजी, वो सब ला छोड़, वो के मुठा देंव तेला बता होरा ला। तें हा भैया दे दे दू मुठा होरा। अरे भौजी, त तुमन हा घर में दुए झन होवो, दू मुठा होरा ला के झन खा डरहू तुमन हा वो? तुंहर लोग लइका मन हा दूचर ही का बिचारा मन हा? ये दू मुठा होरा ला तेहा उखराए के पहिली दचेड़ देबे त लइका मन हा काला खाही वो? अरे भैया, हव गा, ले तीन मुठा कर दे। वाह भौजी, दू मुठा ला तें खाबे, एक मुठा ला लइका हा खाही। हाँ, तोर सास हा काला खाही वो? तोर सास से तोर का दुश्मनी हे? अरे हव गा गुड्डू, ले मोर सास बर तको एक मुठा अउ डाल दे। बिचारी के दांत नइ हे त का होगे, पीस पीस के खा लिही होरा ला। अरे भौजी, ओला पीसे ला नइ लगे वो, होरा मन हा मस्त नरम नरम हे। आजे मैं हा होरा भूंज के लावत हों, तेखर सेती मस्त गुत्तुर गुत्तुर लगही। माई पीला खा लुहू तुमन हा होरा ला सबो झन हा। हव भैया, ले पांच मुठा दे दे होरा, सबो झन बर हो जही। वाह भौजी, त तुंहर घर भैया हा काला खाही वो? बिचारा हा खाली कटोरी ला खाही का? भैया हा मर मर के पैसा कमावत हे, अउ तेहा बिचारा बर होरा नइ लेवन सकत हस वो। ये गलत बात हे भाई, ये बहुत गलत बात हे। तेहा कहूँ भैया बर होरा नइ लेबे ना भौजी, त भैया हा दूसर सन जाके होरा खा लिही कोनो मेरन। अरे भैया, बने होगे, सुरता देवा देस गा, ओखरो बर दे दे दू मुठा होरा। अरे भाई, अभी तो साते मुठा होरा हो हे, सात मुठा मतलब 140 रुपया, लेकिन मोला तो 300 रुपया के जरूरत हे। एला 15 मुठा होरा बेचहूँ ना, तभे मोर 300 रुपया आही मोबाइल रिचार्ज करवाए बर। वाह भौजी, त तोर मइका बर नइ लेवस वो? ये सब हा तो तोर ससुराल वाले मन बर होगे। हाँ, तोर मइके वाले मन हा काला खाही वो? गोटी माटी ला खाही का? अरे बने होगे भैया, सुरता देवा देस त। ले भैया, तें अइसे कर दे कि पांच मुठा होरा ला ना उखर मन बर अलग से पैक कर दे। वाह भौजी, कहाँ चिल्हर चिल्हर लेवत हस वो? मैं हा ना तोला पूरा 300 रुपया के देवत हों एक झिल्ली होरा। तोर ससुराल वाले मन हा अउ तोर मइके वाले मन हा ना सबो झन खा डरही। ले दे दे भैया, तें हा एक झिल्ली होरा। ये ले भौजी, एक झिल्ली होरा। ये ले भैया, तोर पैसा। चल रे भाई, मोर रिचार्ज करवाए के लइक होगे जुगाड़। चल अब मोला जावन दे घर, करवाहूँ मोर मोबाइल में रिचार्ज, अउ गोठियाहूँ मोर सेटिंग संग दिन अउ रात। संगवारी हो, आप मन हा कमेंट करके बताहू कि आप मन ला ये वीडियो ह कइसे लगिस हे। अउ जेन मन हा हमर चैनल ला सब्सक्राइब नइ करे हो, तेन मन हा सब्सक्राइब करे के कृपा कर देहू गा। जेन मन हा हमर वीडियो में कमेंट करे हो, ओखर नाम हे डॉक्टर संतोष तिवारी बनारसी वाले, देवनाथ वर्मा, कृष्णा वर्मा, यामिनी वर्मा, लीला वर्मा, लोलेसरा जिला बेमेतरा से, शशि संतोष तिवारी, मानसी कुमुद, त्रिलोकनाथ तिवारी बनारसी आरंग ले, हरीश आहूजा, निशा वर्मा, कसडोल, बलौदा बाजार भाटापारा से, संयुक्ता नेताम, धर्मराज छेदावी, महुआ मड़वा जिला से, देवनाथ वर्मा, कृष्णा वर्मा, यामिनी वर्मा, लीला वर्मा, लोलेसरा जिला बेमेतरा से, गोवर्धन यादव, दनिया बोरी से ढालू यादव। आप मन के बहुत बहुत धन्यवाद हमर वीडियो में कमेंट करे बर। अइसने अच्छा अच्छा कमेंट करत रहिहू अउ मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।